साईं सदाई करी मथे सिंध सुकार होला। अलिफ अम्ब अलिफ वाव ओ, बे बल्ला बे वाव बो, बे बकरी बे वाव बो, पे पल्लो पे वाव पो, भे भोलड़ो भे वाव भो, ते तारो ते वाव तो, ठे ठूठ ठे वाव ठो, टे टिंडणु टे वाव टो, से सवाब से वाव सो, थे थंभु थे वाव थो, फे फानोस फे वाव फो, फे फीथो फे वाव फो, गाफ गडहु गाफ वाव गो, गे गेरो गे वाव गो, गे सिंह गे वाव गो, खे खट खे वाव खो, ये याकूत ये वाव यो, दाल दुल दाल वाव दो, जाल जरो जाल वाव जो, धे धोबी धे वाव धो, डे डेडरो डे वाव डो, डे डेल डे वाव डो, ढे ढगो ढे वाव ढो, हे हबची हे वाव हो, जीम जत्तो जीम वाव जो, जे जिभ जे वाव जो, ने मुञ ने वाव न्यो, चे चतू चे वाव चो, छे छटरी छे वाव छो, खे खचर खे वाव खो, ऐन ऐनक ऐन वाव ओ, गैन गालीचो गैन वाव गो, रे रिछ रे वाव रो, जे जंजीर जे वाव जो, रे माड़ी रे वाव रो, मीम मस मीम वाव मो, नून नथ नून वाव नो, लाम लकुण लाम वाव लो, सीन सीटी सीन वाव सो, शीन शीह शीन वाव शो, वाव वाढो वाव वाव वो, काफ कलम काफ वाव को, स्वाद संदूक स्वाद वाव सो, ज़ाद ज़ईफ ज़ाद वाव जो, णे वर्णो णे वावणो, तोय तोतो तोय वाव तो, जोए जालिम जोए वाव जो, हे हरणी हे वाव हो, झे झिरकी झे वाव झो, घे घोड़ो घे वाव घो, काफ कुत्तो काफ वाव को, हमजो वाव ओ।